नमस्कार, मैं रविश कुमार। रउआ लोगिन के हमार भोजपुरी चैनल बिहान में खूब नु स्वागत बा। आजकल भोजपुरी चैनलों पर तनी ध्यान दिले बानी। आप बिहान के वीडियो मिलते हुई रउआ लोगिन के सब्सक्राइब भी कर ली आ तनी ज्वाइनो करी, कुछ डेबुआ निकाली। भोजपुरी के नाम संदेश से हम एगो सीरीज चलले बानी। एमे कोशिश बा कि भोजपुरी समाज से तनी हम अपन भाषा में, मातृभाषा तो हमार भोजपुरी है, हिंदी तो हमरा ला अंग्रेजी बाड़ी, तो ओमे हम रउआ लोगिन से संवाद करी। तो आज के टॉपिक है कांटी रोकी किसान के। कांटी के काहे प्रयोग कैनी है तो रउआ लोगिन देखते बानी कि किसान लोग पंजाब से दिल्ली आवे के चाहता, लेकिन रास्ता में कितना कांटी ठोकाइल बा, कितना कांटा लागल बा। अब केहू मान के नहीं खे। अब किसान लोग ना मानी लोग तो पुलिस ऐसा बंदोबस्त कैले बिया कि अब वो लोग के बड़ा मुश्किल हो गई बा। तो यही पर हम रउआ लोगिन से बात करे के चाहतनी कि अब की किसान लोग के दिल्ली पहुँचल मुश्किल हो जाता। 13 फरवरी के ये लोग दिल्ली आवे वाला रहे, लेकिन पंजाब हरियाणा बॉर्डर पर ही रोक देहल गई बा लोग। आ वहाँ तो पूछी मत, जौन आंसू गैस चलता जी, भागा भागी होत रहता दिन भर। टाल लोग वहाँ पहुँच गई बा, लेकिन हरियाणा में घुसल मुश्किल बुझाता। आ जबले रउआ हरियाणा में ना घुसे, हरियाणा के ना पार करम, दिल्ली में के तरह आएम। तो चारों तरफ से अब की ऐसा न घेरले बाड़त सन कि किसान लोग ला रास्ते नहीं के बुझात कि केने से आई लोग। गूगलो मैप में डाली नु कि तनी हमरा के ले चलो दिल्ली, तो ना पहुँच पाइलो। आ टीवी पर जौनो लौकता वो काफ़ी ना हजी। आई देखी तनी बात सुनी, किसान लोग जहाँ खड़ा बा ओकरा आगे मोट मोट कील ठोक दिले बड़ा सन। ऊपर से ट्रैक्टर जाई, टायरे फाट जाई, उलट जाई ट्रैक्टर आ टाली। मान ली किसान लोग कूद गई पैदलो, ओकरो आगे फिर से कील गड़ले बड़ा सन। आ पुलिस तैनात बा, कूदते रह जाई लोग। कितना कूदी लोग किसान लोग, आ कूदत कूदत के दिल्ली पहुंची, एकर कोनो जवाब नहीं है। मान ली यही तरह किसान लोग के रोक दिहल जाता, लेकिन पुलिस तो डराइल रही दिन भर, कब आ जाइए सन। कबले दिल्ली के बॉर्डर पर लाठी डंडा तार कांटा लेके पुलिस बैठल रही। तो दिल्ली के सीमा पर जाई ना, इतना पुलिस के इंतजाम बा कि पूछी ना। बुझाता किसान लोग आइए गई बा। किसान के भूत तो दिनों बेरा दिल्ली में घूमता, आ पुलिस के परेशान कैले बा। गाड़ी में झाँकता लोग कि कहीं किसान तो निकल जात सन। बताई, एगो बात कहे के मन होता। देखिए, लोकतंत्र में रउआ लोगिन धारणा प्रदर्शन जुलूस में जाइले कि ना। आ जुलूस में गई कहिया से क्राइम हो गई। किसान लोग के तो केहू पूछते नहीं खे घरी, वो लोग के पूछ समाप्त बा। धर्म खातिर वो लोग धर्मे में बिला गई लोग। पहले काफी पूछ रहा, किसान नाराज रहे तो सरकारों के नींद उड़ जाए, वो किसान नाराज। अब तो लोग धर्म, राजनीति के लोग धर्म जहिया से बुझले बा, तहिया से किसानों लोग या केहू जनता के कोनो पार्ट बिला गई बड़ा सन। सरकार के तो देखते बानी, किसान लोगों के रोके के खातिर मार रोडे रोडे गड्ढा खोनाइल बा। लौकता नु टीवी पर, हाईवे तक के कोड़ दिले बड़ा सन सरकार, किसान ना, ताकि किसान लोग के ट्रैक्टर पासे ना हो सके। बताई, देखो तनी हई कांट देखनी है नु, मोट मोट कांटी है, कांट ना है। रास्ता में गाड़ल बा। अब केहू ट्रैक्टर कुदाई तो टायर फाटी, आ टायर के दाम कम महंग भइल बा। 25-25 हजार के ट्रैक्टर के टायर पड़ेला। सोची, वो उतना महंगा टायर के फाड़े इंतजाम भइल बा सरकार के तरफ से। कांटा के तार लगावल गइल बा कि केहू पैदलो ना जा सके, घुसलो मुश्किल बा। रेंगियों के केहू ना घुस सकेला। सीमेंट के दीवार बना देहल गइल बा। हाईवे पर जाम लागल बा, मार लो हॉर्न बजावता, पैं पैं कैले बा लोग। आ शहरों में भी आवे जावे में खूब दिक्कत होता। जहां जाई उन्हें बैरिकेड लागल बा, तरह तरह के बैरिकेड आ गइल बड़ा सन। रास्ता बंद। किसान से इतना भय हो गइल बा जी, ई भय कहिया हो गइल। ई कुली देख के बुझात बा कि किसान के अब केहू पूछे वाला नहीं है। वो लोग के पूछ हो गई समाप्त। नेता वो में कई तरह के नेता बा लोग। सुनतनी के हुंकरा के सेटिंग हो गई बा, सुनतनी हुंका के कुछ मिल गई बा, लेकिन जब किसान के मुद्दा बा ओकर कोई समाधान नहीं है।
चौधरी चरण सिंह के किसान नेता कहल जाला, वहाँ के रहलो रही, जमींदारी खत्म कैनी, बड़ा मान रहे पश्चिम यूपी में, हरियाणा में आ देश भर में। वहाँ के भारत रत्न देहल गई है, लेकिन सम्मान तो किसान नेता के भइल, मगर ये जो किसान लोगों के साथ होता वो तो सम्मान ना है। किसाने के नेता रहनी नू वहाँ के, तो खाली उनकरे सम्मान किसान के सम्मान हो जाई, आ किसान के लाठी से रगेद देहल जाई, तो वो अपमान ना भइल। किसान लोग बोका नहीं खे, सब बुझता लोग, काफ़ी बुद्धिमान प्राणी होला लोग किसान लोग, राजनीति बुझेला लोग, देश दुनिया समझेला लोग, तब किसान लोग के दुर्गति भइल बा। ठीक बा, वो लोग के गलती बा, धर्म के नाशा छैले बा, लेकिन जब ई उतरी न जहिया धर्म के तब पता चली खेती निमन होला। गांव के मेला बाजार में कितना रौनक रहेला। खेती में पैसा ना रही तो पैंचा के कुर्ता कबले पहिरी लो, जमीन बेच बेच के कबले खाई लो। सरकार के ई बर्ताव तो निमन नहीं खे लागत, आ विचारो निमन नहीं खे लागत। केहू के डिमांड बा तो वो प्रदर्शन करबे करी। मान ली सरकार रोके के चाह दिया तो ई तरीका नानू भइल जी कि रोड में गड्ढा खोद देनी, कांटी ठोक देनी, लगनी चलावे आंसू गैस, आंखें फोड़ दी ओकरा के, रोआ रोआ के तरसा दी। ये तो गलत बात भइल। एगो बात जानते नहीं कि ना, कांग्रेस पार्टी के तरफ से बयान आई, सुनी कांग्रेसों को किस्सा कि हमनी के किसान आंदोलन के समर्थन में बानी जा। तो किसान नेता के तरफ से जवाब आई कि निमन बा बानी तो, लेकिन किसान के हालत में कांग्रेस को गलती बा, भाजपा के तो गलती बढ़ ही बा, कांग्रेसों के बा। काहे कि बहुत सारा मामला में दोनों जना एक आर्थिक नीति पर चले लो, तो ओकर नतीजा देखता लो, भुगतता लो। बात बेजाय नहीं है, लेकिन ऐसे साफ हो जाए के चाहिए कि किसान आंदोलन एक मानी ये भइल कि कांग्रेस आ बीजेपी के नहीं है, किसान ला बा। ये लोग के आपन मुद्दा बा, आउ मुद्दा बा एमएसपी के, न्यूनतम समर्थन मूल्य के, सरकारी दाम के, अनाज के दाम आ गारंटी आ कर्जा माफी, ये सब बा मांग। तो सोशल मीडिया भइल, गोदी मीडिया भइल, जानतन क्या होता हुआ, वह लोगों से पूछाता कि जे लोग किसान के गरियावता, काहे से कि ट्रैफिक बंद बा, जाम लागल बा, लोग परेशानो बा, तो ओकरा से पूछाता कि आप किसान लोग से नहीं पूछा कि आपन लोग के का कहनाम बा, काहे आंदोलन करतानी लोगिन, सरकार से का बात भइल बा। तो जे जाम में फसल बा उ राय देता किसानों पे। बताई, आज ये किसान आंदोलन कैले बड़ा लो, किसान आंदोलन में जो किसान आइल बा लोग, ओकर इंटरव्यू नहीं के चलत, तो वो एगो ओपिनियन बनावल जाता ताकि सब कोई बैठ के किसान लोग के गरियाओ। तो में किसानों के गलती रहे, धर्म के राजनीति करे गई रहे लोग, वो गरीब बुझात रहे कि सब जना एक होता। अब बुझाता नु कि केहू एक नहीं के, जे ट्रैफिक जाम में बा ओकरा किसान से सहानुभूति बा, धर्म तो दोनों के एके नु बाजी। लेकिन देखिए वो कार में बैठ के किसान के गरियावता, आ टीवी वाला भी धर्म के झंडा उठैले रहता रसन, वह धर्म के नु किसान लोग, तो टीवी वाला ओकर साथ देता। बुझाता कि ना हमार बात, बुझी ना, कहिया बुझे। ये धर्म के राजनीति के पीछे पीछे रहुआ लोगनी चलनी लोगिन कि हमनी के एक होता निशान, तो एक के यह नु मतलब भइल कि राउर दुख हमार दुख, हमार सुख राउर सुख। एक के औरी मतलब का होला? ई कौन धर्म के नाम पर एक भइल कि रउआ कोनो बात के दुख बात लगनी हम गरियावे, केहू रउआ के लाठी से गोजी से मारता तो हम लगनी हंसे, बड़ा निमन होता, किसान लोग के मन चढ़ल बा। ई तो एक ना भइल। ऐसे धर्म के पीछे भागे मनु तो पॉलिटिक्स खराब हो जाई, और जब पॉलिटिक्स खराब हो जाई तो रउआ आगे गड्ढा खुना जाई, कांटी गढ़ा जाई, तो गिरम गड्ढा में गोड़ हाथ टूटी, आ कांटी गड़ाई तो गोड़ में हल जाई, तो अस्पताल जाई, चिल्लात चिल्लात पहुंची अस्पताल में। तो मीडिया ई कुली नहीं बतावत कि किसान के रोके खातिर हेतना कुली काहे होता, कांटा काहे बिछावल जाता, रास्ता काहे बंद कइल जाता। जब रास्ता बंद कइल जाई तो जाम नु लागी। किसान लोग तो ई नहीं कहले कि दिल्ली
जाके हमनी के जाम कर देम सन, हमनी के आंदोलन करे आवतनी सन। केहू किसान नहीं के कहत कि हमनी के रोड रोके आवतनी सन। दिल्ली अइला के माने ई ना भइल आ रास्ता रास्ता बंद कैला से जाम नहीं खे हो, वैसे नु जाम होता। उ के करता? किसान लोग के इतना दुर्दशा तो कबो नहीं खे भइल। पुलिस गांव गांव जाके कहतिया कि जे जुलूस में जाई उ ठीक ना करी, डरवावल जाता लोग के कि मत जाइए लोगिन। देखी बात खाली किसान ला नहीं है, रउओ लोगिन जहिया जरूरत पड़ी नू धरना प्रदर्शन करे के तो इहे कुली होई। अब किसान लोग कोनो बेजाय नहीं खे उठल। बताई जौन अनाज रउआ बोआ तनी परती पड़ता परती रउआ दाम मिलता, कितना मुनाफा होता खेती में। होत रही तो लोग खेती छोड़ के विदेश जाइत कमाए। आज खेती करे वाला के दूगो नया कपड़ा जरूरत नहीं है, दुआर देखी तो अनहार लागता। किसान लोग मेहनत करता, घामा घामा दौड़ता लोग, मगर दाम नहीं खे मिलत। जब बड़का बड़का कंपनी वाला के 15 लाख करोड़ रुपया माफ हो जाता, ओकनी के कर्जा देवे में देरी करता रसन, तो केहू ओकनी के दुआरे पहुंचता मकान ढहावे। आ किसान लोग 2 दिन लेट करता कि गर्दन नपा जाता वो लोग के। किसान के कमाई काहे नहीं खे बढ़त, एकर जवाब आज ले ना मिलल। तो किसान लोग हर सरकार के समय अपन लड़ाई लड़ेला, लेकिन जब जुलूस निकाली लोग तो कांटा काटी बोल एक घरी जाता। ये दिल्ली में कितना बार किसान लोग आइल बा चल गई बा, लेकिन अब की दिल्ली में ना घुसे देवे के बा। ये 2 बार से देखो तनी हम नवंबर 2020 में जब पहला बार किसान लोग चलल पंजाब से आ यूपी से, अब की तो संयुक्त किसान मोर्चा के लोग अभी नहीं खे एकरा में। पहले वाला जो आंदोलन के जो लोग चलावत रहे लोग, वो लोग अभी किनारे बा। ये दूसर संगठन है, तब तो ये हाल बा। तो दिल्ली रोके के एगो जो मानसिकता बनू वो एगो नया बन गई, परमानेंट, हमेशा खातिर। खाली किसान डल ना, लइको लोग ला अपना नौकरी के मांग करे दिल्ली कुछ करी लोग तो रोका जाई लोग आ कणा जाई लोग रास्ते में। तो ई लोग दिल्ली में केहू ना घुसे ओकर इंतजाम बता। राजधानी में नु प्रोटेस्ट होला जी। लोग काहे पटना जाला, लोग काहे लखनऊ जाला, तो दिल्ली के पास के लोग दिल्ली आई। बुझनी है कि ना हमार बात? प्रधानमंत्री जी कहले रही, उहे के ही बयान है कि न्यूनतम समर्थन मूल्य पर एगो कमेटी बनी। 8 महीना लाग गई कमेटिए बने में, आज 18-19 महीना हो गई। कमेटी के रिपोर्ट में का निकलल केहू नहीं जाना। सरकार के अब ले अपने से न्यूनतम समर्थन मूल्य पर कुछ कहे के ना चाहिए, कोनो उपाय ना कर देवे के चाहत रहलक ह। तो किसान लोग के रोके खातिर हेतना इंतजाम भइल बा। गांव किसान के भरमावल जाता कि ई लोग बड़ किसान ह, ई लोग के जे डिमांड बा उससे रउआ लोगिन के कुछू लेवे देवे के नहीं है। ई फालतू बात है नु जी। रउआ गांव के हकीकत नहीं की जानत। आज जे खेती करता का बड़का का छोटका में कोनो अंतर बाचल बा। केहू के घर में कमाए के दूसरा सोर्स नहीं के, लइका इंजीनियर डॉक्टर नहीं के, तो लोग देखी वो लोग के का हाल भइल बा। न्यूनतम समर्थन मूल्य खाली पंजाब हरियाणा में लागू ना होई। आ के कहता कि खाली पंजाब के आंदोलन है? कर्नाटक से भी तो किसान लोग ट्रेने से आवत, उ लोग तो ट्रैक्टर से ना लेके आवत रहलक ह, लेकिन वो लोग के रास्ता में उतार देवल गइल बा। दिल्ली नहीं खे आवे देवे के, चाहे रउआ पैदल आई चाहे रउआ हवा में उड़ के आई, दिल्ली में नहीं की घुस सकत। अगर रउआ किसान बनी तो ट्रेने खो जाता कि एमे के वो किसान तो नहीं खे बैठल, ओकरा के उतारल जाता। किसान नेता लोग आरोप लगैले बा स्कूली, उहे बताओ तनी। तो किसान लोग से इतना चिड़ तो निमन नहीं खे। दिल्ली में देखी वकील लोग कोर्ट चल गई। किसान आंदोलन के कारण दिल्ली में दिक्कत हो रहा है। कहाँ तो वकील लोग के किसान लोग के ना साथ देना चाहिए। किसाने परिवार से नहीं निकल के कोई वकील बनता है, अब वकील बन के किसाने के खिलाफ खड़ा हो गया है लोग। तब किसान के दिक्कत होता, ओकरा साथे अब केहू नहीं खे, ना मीडिया बा, ना सरकार, ना वकील। काहे ना ये लोग सरकार के खिलाफ केस करता वकील लोग कि प्रधानमंत्री जी आपन वादा निभाई,
न्यूनतम समर्थन मूल्य के गारंटी दे दी, खेती में कितना पैसा लागता, निकलत कुछू नहीं है, किसान भाई लोग पैसा उधार पर जियता, तो उ लोगों के समस्या के कुछ हल निकालल जाई नू कि आ लाठी से मार मार के भगाए मन कर के सरकार के पर सोचे के चाहिए। गांव देहात में बहुत दिक्कत बा, हम जानता नहीं, रउओ जानता नहीं, ओकर दवाई निकली, का दवाई हुई ए पर विचार होके के चाहिए। दलाल सब अनाज किन ले जाता रसन आ बेसी दाम पर बेच के मुनाफा बटोरता रसन, किसान के कुछू नहीं खे मिलत। देखी पिछला बेरी किसान लोग आंदोलन पर निकलल तो 1 साल तक वो आंदोलन चलल, ठंडा बरसात गर्मी में 700 से अधिक जना मर गए लोग। प्रधानमंत्री जी कहनी कि तपस्या में कुछ कमी नू रह गया था, ऐसे हम खेती कानून को वापस ले रहे हैं, एक कमेटी बनाएंगे जो न्यूनतम मूल्य तय करेगी। तो का भइल जी उ कमेटी के, उ काम काहे ना भइल, ए पर कोई जवाबे नहीं आवत। एगो बात जननी है कि ना, ये 17वीं लोकसभा के 5 बरिस पूरा हो गई। ये 5 बरिस में कितना 17वीं लोकसभा के सत्र चलल, उनमें एक प्रश्न के प्रधानमंत्री जी जवाब नहीं दिले। ये तो हाल बा। आ मीडिया के रोकाता, ट्विटर के अकाउंट बंद कइल जाता, इंटरनेट बंद कइल जाता, ताकि किसान आंदोलन के कोनो खबर रउआ लोग इन तक पहुंचबे ना करी। ये हाल हो गई बा। सोची काल के केहू आ जाई राउर गांव के पूरा इलाका के जमीन कब्जा कली तो केकरा के बोलाएम, कहाँ आंदोलन करेम, टीवी ना आई आ ना रउआ जाके कहीं आंदोलन कर सकता। ये हाल हो गई बा। 19 नवंबर 2021 के दिन, ये डेट याद रखी, प्रधानमंत्री जी कहले रहनी, फिर बुझाता कि उनका मने ना पड़ल, भुला गई नहीं। बाकी काम तो याद रहता सब, तो किसान लोग के काम काहे भुला जाता नहीं। वहाँ के खेती मंत्री जी कहता नहीं हम कमेटी नू बनाना चाहते हैं। भाई तो पहल का जो कमेटी बना था उसका क्या हुआ, खाली कमेटियाँ बनते रहेगी, भेटाई कुछ ना। एगो बात बुझी, खाली बड़ किसान के आंदोलन ना हो, बड़ किसान बा कितना ही देश में रउआ जानता नहीं। आपस में झगड़ा लगावे खातिर ई कुली कहल जाता, ताकि किसान भाई लोग आपस में बट जाओ, आंदोलन उड़ा जाओ। अब की तो सरकार के मंत्री लोग गइलो बा, इ तो बात ठीक भइल बा सरकार के तरफ से कि किसान नेता से बात करे। तो भाई 2 साल से रउआ कमेटी बना के बैठल बानी, तो कोनो प्रस्ताव देती कि हाँ भाई गारंटी हम देता नहीं, ओकर यह रिजल्ट बताई। तो जी सरकार किसान से बातचीत हो रहल बा, एने किसान नेता लोग के ट्विटर अकाउंट बंद कइल जाता। ये नीमन बात है कहीं रहुआ। वो मीटिंग में जो किसान रहे ओकरा कितना मन खराब भइल होई। देश में अगर किसान के बेवत ना रही, इज्जत ना रही, तो केहू के ना बाची। देखत बानी नु किसान लोग एकजुट बा, तबे नु ट्रैक्टर लेके दिल्ली तक आवे के चाहता लोग, बटला पर ही होई। कितना दिन से किसान लोग कहता कि फसल के दाम नहीं मिलत, हमनी के दाम दी, दाम तो मिले के चाही। किसान लोग के हालत कहिया सुधरी। आज किसानी के हालत निमन रही तो फ्री में अनाज बांटे के जरूरत पड़ी नानू पड़ी, लोग आपन कमात रही खात रही। फ्री में अनाज दे के ये लोग बुझता कि किसान के मांग के नहियो मानल जाए तो वोट मिल जाई वोट। किसानों लोग वोट देला सरकार के। किसान लोग के गरीब बना के देश के विकास ना होई। हमनी के किसान लोग देह से बड़ियार होला, खटे में केहू से पीछे नहीं खेलो, घामा में खेत पसीना में खूब बहावत लो, कोनो मुकाबला नहीं खे, लेकिन दाम नहीं खे, गरीबी में जियत लो। खेती से इतना घाटा होता कि किसान लोग के आय और दो आय दोनों कम हो जाता। सरकार के चाहिए कि रास्ता से काटा हटा के किसान लोग से बतियाई, तनी इज्जत दी। ये हमारा विचार है। रास्ता पर गड्ढा खोदल नीमन बात नहीं है। आज किसान लोग पिसाता, बिहान के और पिसाई। दिल्ली में जौन किसान आंदोलन होता तो देश में किसान के भविष्य तय करे वाला बा। एकरा बाद किसान के केहू ना पूछी, भविष्य समाप्त। धर्म के राजनीति में सनकला के जरूरत नहीं है। याद रखी, देह पे एगो नीमन कुर्ता धर्म के राजनीति से ना भेटी। खेती के बचावे के लिए ओकर जरूरत बा, तनी सोची विचार करी। आ हमार बिहान चैनल देखत रही, आ गांव गांव में देखाई। नमस्कार।